राधे राधे, जय श्री कृष्ण। आज बनावे रिया आलू रा कोफ्ता। ठंड चालू भी हुई है तो अभी गरम गरम आलू रा कोफ्ता बनावो। अभी सबती पहला एक सीक्रेट मसालो तैयार करो। तो एक नैनकी कढ़ाई मेली है गैस माथे, अने 1 चम्मच ओपी आका धोणा लीधा है, आधी चम्मच ओपी वरियाली लीधी है, ने आधी चम्मच लीधी है कारी मरी। हवे अणीन थोड़ी हेको परी, अने हेके परी ने दरदरी अणीन कूटीन भी लइयो। हवे एक कढ़ाई गैस माथे मेली है ने एक टीपरी तेल मेलियो। तेल बराबर गरम पो वे जो आधी चम्मच में राई नोकी है, आधी चम्मच जतरी ओपी हींग नोको। हवे 5 थी 6 लीली मिर्च लीधी है, तीखी वाली लीधी है। झीणी झीणी कापी पी ने अणमें तेल में ओपी फ्राई भी करो। हाँ, का मस्त अणी खुशबू आवे री है। तो अणी तरह ओपने अणीन फ्राई करनी है। हवे अणमें एक प्याज ओपी बारीक काटीन लीधो झीणो झीणो, तो अणीन हवे अणने माई पर नोको। मरसो हाथे हाथे प्याज ने थोड़ो पो हेको। घणो अणीन एकदम गलावणो नी है प्याज, आध कासो राखणो है। हवे अणमें आधी चम्मच जतरी हळदर नोको, आधी चम्मच पीसियोड़ा लाल मिर्च नोकी है, आधी चम्मच नोकियो गरम मसालो, स्वाद रे अनुसार नमक नोकियो है। अने जो ओपी सीक्रेट मसालो पेला बनावियो तो वो दरदरो कूटीन अणमें घालियो है। हवे बराबर मसाला मिक्स पा करो। 1-2 मिनट मसाला भुनिया है अने अच्छी खुशबू आवा लागे। जे अणमें 6 थी 7 कड़ी पत्ता ओपी बारीक बारीक काटीन नोकी है माई। हवे अणमें बापियोड़ा आलू ओपी हाथों थी भोगी भोगीन पा नोको माई। आलू बापो जरी नमक नोकीन अपने बापना आलू तो आलू माई थी फीका नी लागता अने एनो मस्त टेस्ट आवे। तो हाथों थी हवे हारी आलू ओपी क्रश करीन पा नोको। सब आलू ओपी क्रश करीन माई नोकी है ने बरोबर अणी मसाला में मिक्स पा करो। आलू रो टुकड़ो कोई मोटो रियो वे तो चमचा थी दबावीन एकदम परफेक्ट पा करो, एकदम मिक्स हुओ मसाला में। आप देखो, हवे अणमें नींबू रो रस नोके रियो, तो एक नींबू रो रस ओपी निसोवीन अणमें नोके रियो। ने अणमें थोड़ा धोणा लीधा है, झीणा झीणा कापीन, वे अणमें नोकी पा ने हारी मसाला में मिक्स पा करो धोणा ने नींबू रो रस। हवे अठे गैस बंद करे रिया ने एक डिश में ओपी है मसाला को काढ़ो ठंडो वेवा वास्ते। हवे ओपी आगे री प्रोसेस करो। तो अठे स्टील रो बर्तन लीधो है, वणमें एक मोटी कटोरी ओपी बेसन ले रिया हो। बेसन साफ सोणे पू ने पसे लेणो। हवे अणमें 2 चुटकी अजमो नोकियो है, 1/4 चम्मच हल्दी नोकी है, स्वाद अनुसार मीठू नोकियो है, अने 1/4 चम्मच जतरू लाल मिर्च पीसियो नोकियो माई। हवे थोड़ू थोड़ू पाणी घालीने अणो एक बैटर तैयार करो। तो अणमें गुठली नी पड़े, वणनो खास ध्यान राखणो ने हलावता रहियो, थोड़ो थोड़ो पाणी घालता रहणो ने हलावता रहणो। आगे आपने बतावो कि वो बैटर केवो राखणो। थोड़ू पाणी वरी घालो। और थोड़ू पतलू लागी रियो तो अणमें 2 चमची जितरो बेसन वरे घालो। हवे अठे हाथों थी मिक्स पो करो। और अणी रीते कंटिन्यू हलाणो अने अणी तरह रो घोळ साइजे आप देखो तो एकदम बरोबर है घोळ अपने गोटा वास्ते। हवे अठे अपने मसालो ठंडो पो हुओ है तो अणी अपनी नेनकी नेनकी गोली भी बनावो। तो बारो अणी रीते ओपी अणना नेंगा नेंगा लाडू बनावणा है। एक बारी बनावीन बतावो। अणी रीते ओपी अणना लाडू सब पा बनावो। कई सालों थी एक सपनों मूं देखती थी, वो 2025 में चालू कीधु है अने 2026 तक वो पूरू वेई। तो वन्ने मूं अने ऊपर चैनल ऊपर ब्लॉग मेलती रहूँ, तो आप देखता रहिजियो अने मने सपोर्ट करजियो। अने रेसिपी मारी चैनल माथे आवती रही, तो आप जरूर देखजियो अने सपोर्ट करजियो। हवे अणी घोल में 2 चुटकी हींग घाली रिया हो अने 1 चुटकी ओपी अणमें खावा रो मीठो सोडो नोकी रिया हो। घणो सोडो नी घालनो, 1 चुटकी नोकियो है। हवे बरोबर मिक्स पो करो। हवे अणी घोल में ओपी सब आलू री एक गोली ओपी बनावीने राखी दी, वे अणमें भी नोको। अने गैस ऊपर आपी तेल गरम करवा वास्ते मेली तो तेल बरोबर गरम पु हुओ है। हवे हारे ये कोफ्ता आपी तरीन पर लियो, जितरा ये हमाय अतरा आपी इनमें तेल में आपने फ्राई करना। ये आपी पलटावा पा अवरे अवरे अलट पलट करीन बराबर अणीन फ्राई पा करो। ये देखो कतरो मस्त अणो कलर आई गयो है, आप देखे सको। तो बरोबर फ्राई पा हुई गई, तो हवे अणन आपी बारे पा निकालो। देखो कतरा मस्त बणी है। सब कोफ्ता आपी बारी निकालिया अने बीजा ही आपी अणी रीते तरीन पर लियो। अणने आपी पलटावो। अलट पलट करे पा ने अणने आपी बराबर तरिये पा ने हवे अणने आपी बारी पा निकालो। हारे कोफ्ता आपने तरीन लीधे पा। हवे अणमें थोड़ी लीली मरच आपी फ्राई करीन लियो। तो लीली मरच रे वस में एक सकू थी आपने सीरो लगाई ने पसे तेल में फ्राई करनी, नीतर ए सटकीन बारी आवी ने तेल उड़े हारू है। ये देखो, अपना कोफ्ता तैयार हुआ है। अणी कोफ्ता नो आपी वड़ा पाव तरीके खाई सको, पाव ले परा ने वस में लीली चटनी ने लाल चटनी घाले परी ने आपी एक कोफ्ता वस में मेली पा ने वड़ा पाव रीते आपी खाई सको। कोफ्तो हाथी ए लीली मरच खूब मस्त लागे, आप जरूर ट्राई करजो। ने रेसिपी हाई लागे तो कमेंट करजो, लाइक करजो ने आपरे फैमिली हाथी शेयर करजो। अने रोज वीडियो देखता रहिजो। राधे राधे, जय श्री कृष्ण।